संगवारी हो, यहाँ पास मोर दीदी ह चूल्हा जलात हे, जो कभी जिंदगी में चूल्हा नहीं जलाए हेवे, ते ह देखे दे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं भावना साहू, आप जम्मो संगवारी मन के स्वागत करत हों अउ सब्बो संगवारी मन ला मोर ब्लॉग चैनल में स्वागत हे। त फिर आज मैं ब्लॉग के शुरुआत जो है 12:30 बजे करत हों। अभी मस्त स्पेशल होने वाला है हमर घर में, तो आप मन ब्लॉग में कंटिन्यू बने रहू, तो फिर आप मन ला भी पता चल जी कि का स्पेशल होने वाला है ते वाला हा। अउ जे संगवारी मन मोर चैनल में नया आए होही, ओमन मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू, ताकि आप मन तक वीडियो जो है वो आसानी से पहुंच सके। अउ ब्लॉग जो है ओला मैं हा बहुत दिन के बाद बनात हों, काबर कि बीच में अभी मैं माँ यहाँ चले गए हों, तो कहीं एक दो ठो ब्लॉग बनाए हों। ओकर बाद यहाँ आए के बाद मोर मोबाइल में कुछ वो आ गे रिहिस हे खराबी, तेखर सेती मैं ब्लॉग नहीं बनात रहे हों। लेकिन आप मन के सपोर्ट नहीं आए तो फिर मन उदास हो जाथे, फिर बनाओ नहीं। तो फिर आप मन हा सपोर्ट करो, मोर चैनल ला सब्सक्राइब करो। अउ मस्त आज मजा आने वाला है हमर ब्लॉग में। जे मन मस्त हमर ब्लॉग ला लगातार देखी, ओमन हा ला पता चल जी मस्त का मजा आने वाला है हमर मन के लिए। तो मस्त स्पेशल हरे वो हा, फर्स्ट टाइम होही जो होही वो हा। त संगवारी हो, अभी शाम हो चुके हे अउ हमन करत हन तैयारी रोटी पीठा बनाए के। देखो, ये दे आटा ला सान के रखे हों अउ दीदी हा आए हे, मोर दीदी अउ जीजू आए हे अउ मोर भाई भी आए हे, माँ भी आए हे। त चलो, मैं आप मन ला मोर दीदी से मिलाथों। ओहो आए हे बिचारी सगा, अउ ओला काम करे बर हमन हा भिड़ा दे हन, काबर कि माँ हा बाजार गे हे, दोनों माँ बाजार गे हे, आज संडे हरे त। अउ दीदी हा ते अकेला करत हस कहिके कुछ कुछ काम करत हे मोर साथ। तो मैं हा आटा ला साने हव, अउ दीदी हा दार वगैरह मन ला पीसिस हे, अउ किचन में पता नहीं का करत हे, कुछ खात तइसे लागथे। त दिखात हों, ये देखो, ये हरे मोर दीदी, अउ ये हा अभी खीर बनात हे, अउ ये दे बड़ा बर भी सानत हे पीस के, बड़ा बनाए के तैयारी चलही, अउ पूड़ी उड़ी बनाबो करके सोचत हन। आप मन ला बताए रहे हों कि आज स्पेशल दिन हरे हमर मन बर करके, पहली बार होही, कुछ भी होही देहा कहिके। त फिर देखो आगे अउ का का होथे। अभी रोटी वोटी रांधे के तैयारी चलत हे संगवारी हो। बिचारी मोर दीदी सगा आए हे, तहू ल काम करे बर लग गे, काबर कि मैं हा अकेला हो गे रहे हों तेखर सेती। अउ माँ मन ह भी बाजार चल दे हे, आवत होही। चलो ब्लॉग में कहू बने रहो कंटिन्यू, अउ आगे देखो का का होने वाला है, मतलब का का बनने वाला है तेला भाई खाना पीना में आप मन तक भेजवा दूँ, कमेंट करके बता दूँ कि कहाँ कहाँ असर हो तेला, ठीक है। संगवारी हो, यहाँ पास मोर दीदी ह चूल्हा जलात हे, जो कभी जिंदगी में चूल्हा नहीं जलाए हेवे, ते ह देखे दे। मैं ह जलात रहे हों, फिर मोर से नहीं जलिस, त मैं ह जलाहूँ इसे कि अपन जलात हे, अउ अभी तक तो सुलगे नहीं, पता नहीं जलत कि नहीं जलत। मोला त नहीं दिखत या। हाँ, देखो, देखो, दिखत का? ये चूल्हा जलात हो कि चूल्हा जलावत हे हमर घर आके। सीख जी, मैं भी पहली नहीं जलात रहे हों, लेकिन इहे आए ऊपर ले मैं भी हा चूल्हा उल्हा जलात हों। गाँव हरे त हा मस्त लगथे बाहर में बना के, बनाए बर खाना पीना ला गर्मी के दिन में। अउ सच में हा चूल्हा जला डलिस आज, आगी जल गे हेवे ओदे। जलत मतलब जलिच गे हे मान, ये दे। सीखे रही तभे काम आही कभी चूल्हा जलाए बर। मोर से सीखिस, नहीं सिखाए अभी एला, नहीं आत रहिस एला भी। माँ मन आगे हे बाजार ले, अउ एमन खाथे गुल्फी। देखो, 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 ये दे गुल्फी उल्फी खवई बुता चलत हे। ये बेटी देख, ये दे, ये दे, ये दे रानी। इधर से।